जल्दी जल्दी मैसेज करो, अच्छा अच्छा मैसेज करो। हाँ, अउ सब्सक्राइब घलो करो। अउ कौन कौन ला खाना हे, खा लो। भावना धिवार, हेलो। देखो, आप मन आए हो अउ तुरंत आप मन ला चिप्स देत रहे हो, देखो। तीन ठो, छह ठो चिकन। चिप्स टोमेटो वाले, लेस। क्या कर रही हो? कुछ नहीं, बैठे हूँ और चिप्स खात हूँ। कैसे हो भावना? हमरो तरफ भेजो सगा। हाव, बिलासपुर जा रहे हैं। अच्छा, आज तक मौसम में बहुत खराब है। हेलो। आपकी तरफ बारिश हुआ है क्या? नाइट में हो रही बोलथे, रात में कल जो चले गिस ना वो वाले, और अभी तो नहीं हुए, मौसम वैसे हवा चलत हे। और मोर पता नहीं रहिस कि नाइट में बारिश होए हे ऐसा करके। एक बार पता चलिस कि लाइट गोल रहिस रात में, ऐसे मतलब दो तीन बार लाइट गोल होए बोलथे। सुन न सका, काय बता, एक बात हे, बता भाई अक्की, का बात हे? सुनत हे आप मन के बहिनी हा, बताओ। मोर पर एक छोटे वीडियो बना देबे। कौन सा वीडियो बनाओ, बताओ। मम्मी, दाल का कम कर तो। हाँ, ये बड़े वाले सबसे बड़े है। ये पैकेट में जितना भी है ना, ओकर में बड़े वाले है। और ये कितना है, इतना। लाइक सब्सक्राइब करो बाकी झन। पता नहीं मोबाइल कैसे हो। बता न भाई अक्की। अरे मोबाइल चार्ज हो गया होगा। मोर यूट्यूब ला प्रमोट कर, प्रमोट पर वीडियो बना देबे भाई। यूट्यूब में ना प्रमोट के लिए वीडियो नहीं बना सके कोई भी ऐसे। मैं तो नहीं बनवा हूँ। और कितना सब्सक्राइबर है आप मन बताओ, देखथन आप मन के चैनल। आशु साहू, हेलो। लाइक सब्सक्राइब करो जितना नया आत हो। देखथन आप मन के चैनल ला, ठीक। कौन सा नाम से चैनल? 2000 से ऊपर सब्सक्राइबर है और डेली तो वीडियो डालत हो भाई आप मन कंटिन्यू, तब फिर प्रमोट काबर करात हो? आप मन के चैनल पूरा खराब मत करो। यही है ना चैनल, अक्की कुलदीप। अलग दिखत होही फ्रंट में, ओकर वजह से। बताओ, काबर प्रमोट करात हो? मोनेटाइज होइस कि नहीं होइस, पता नहीं। हाँ। बताओ, लाइक सब्सक्राइब करो। देखत हन आप मन के चैनल ला भी तो फिलहाल। का हेल्प चाहिए बताओ? क्या किया जाए? काबर प्रमोट करात हो चैनल ला, ये पहले मोला बताओ तो सही। कारण का हे? का प्रमोट? मोर वीडियो, मतलब मोर चैनल के बारे में एक ठो वीडियो बना के डाल, ऐसे बोले। कौन? अक्की हा। तो कुछ कारण है, पूछ ले। वही तो कारण ला पूछत हूँ कि का कारण है, बता, ओकर बाद फिर मैं बतात हूँ, सजेशन देत हूँ आप मन ला। ठीक। जितेंद्र भाई, का होगे? काय? इसने कमेंट करना है तो मत आए करो। सुने पर नहीं आ रहा है ना इसी सब कमेंट ला। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। आप मन के वीडियो ज़्यादा अच्छा चलत हे ना, का पता वीडियो बनाने के बाद चल जाए कैसे। भाई मोर वीडियो ठीक नहीं चलत हे, मोर सब्सक्राइबर 4000, 4500 मतलब सब्सक्राइबर होने वाला है। और मोर वीडियो में 2 या 3 दिन होथे ना, तब 100 व्यू गिनथे, 100 व्यू होथे तब जाके। एक दिन में ना, जैसे आज डाले हूँ तो आज 24 घंटा मोर 100 व्यू जाए च नहीं, इम्पॉसिबल है, देखबे नहीं करे ऐसे। तो का अच्छा चलत हे बताओ, उतना कम से कम 100-500 जाथे तो ठीक है, हाँ चलत हे चैनल तो है ऐसे करके ठीक है, व्यू जाथे नहीं है तो का मतलब, तो एला नहीं बोल सके कि अच्छा चलत हे करके। नहीं आए भाई डोकरी दई हा। हेलो। तो शायद आप मन के टाइम आउट करे रहे कल। सिल्वेस्टर भाई। सब बने बने सगा। हाँ, बने बने भाई, अपन बताओ कैसे हो? दूध है? गाय। ले ना सगा, इतना तो कर ही सकथव। सगा, सगा, मैं इतना तो कर ही सकता। कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला से। आप मन कहाँ से हो? अक्की भाई, मैं बता, मैं प्रमोशन करूँ ना वीडियो के, जैसे विनोद भाई, सॉरी, लाइव से निकल जाओ आप मन, ठीक। बुआ ला पूछे ला पड़ही का? बुआ ला पूछे ला पड़ही का? प्रमोशन वीडियो अभी मोर बनाना अलाउड नहीं है। और रही बात बनाए के भी, अलाउड कर दिही तो मैं नहीं बनाना चाहंव, काबर खुद के भी आईडी खराब होही और आप मन के भी। आप मन ह सोचहू कि मैं प्रमोशन करत हंव, त मोर सब्सक्राइबर मन आप मन के चैनल ला सब्सक्राइब करही, वीडियो में व्यू आही, तो गलत बात है, जबकि मोर सब्सक्राइबर मन खुद ही मोर वीडियो नहीं देखत हे, तो पता नहीं, इम्पॉसिबल है। हम धमतरी से हैं। अच्छा, धमतरी से एक झन और। यीशु भाई, हेलो। लाइक सब्सक्राइब करो जितना नया आत हो। आज कट्टी आन पक्का। आज पता नहीं भाई, सिल्वेस्टर भाई का बोलथे, पता नहीं। कौन से गांव से? मैं भिलाई के हरंव, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। आप मन कहाँ से भाई? पी कुमार, बताओ कौन गांव के हो? आओ अभी गंगरेल घूमने, फुल भरा है पानी। पता नहीं, मैं वीडियो में देखे रहूँ, लेकिन इम्पॉसिबल है अभी आ पाना। भिलाई से, भिलाई में कहाँ से हो? हूँ, भिलाई के हरों। लाइक सब्सक्राइब करो। मैं आत हूँ चावल रख के, मैं भात बनाहूँ। सुन ना सगा, सुबह टाइम में लाइव में बोल देबे, अक्की कुलदीप यूट्यूब चैनल कर। सिम्मी निषाद, हेलो। मड़ौदा स्टेशन से, स्टेशन पहले हुई भाई, एसके भाई, सॉरी, जाओ, लाइव में काम नहीं अपन। सिम्मी निषाद, कहाँ से हो? देखते हैं। कहाँ से हो अपन सिम्मी? आपके यूट्यूब चैनल के डीपी में आपका फोटो लगा है का? हाँ, मोर फोटो है। बहुत पुराना फोटो है वो, अभी के अभी जो है ना, यही साल के फोटो है, लेकिन जनवरी के फोटो है, जनवरी के शुरुआत के ऐसे कुछ में के फोटो। हाँ, चंद्र प्रकाश भाई, राम राम। कोरबा, अच्छा। भिलाई में आप कहाँ से हो, ये मैं नहीं बता सकूँ, अलाउड नहीं है। लव कुमार, हेलो। उत्तम निषाद, हेलो। और दीदी, अम्मा क्या कर रही है? वहाँ बैठे भाई, लाइव में सुनत हे बात ना। लाइक सब्सक्राइब करो बाकी से। मम्मी, रुको, मैं चावल रख के आत हूँ। चावल गैस में चढ़ा दूँ, ओकर बाद फिर ओकर चावल रख, आ रही हूँ। मम्मी देखत हूँ कहत। दी, भिलाई के पास खमरिया गांव है ना? खमरिया, हाँ। कहाँ पड़थे? हाँ, कौन सा एरिया पड़थे यार? धनोरा, धनोरा, धनोरा का पड़थे पता नहीं, वो चौक से ही पारी। खाना बना रहे हैं क्या? दाल चढ़ा के आहूँ, चावल ला फिंगा के मम्मी देखत हूँ बोला। आप आदिवासी है ना? मैं भी तो आदिवासी। आदिवासी नो हूँ मैं, हाँ, निषाद हरों, निषाद। निषाद मन आदिवासी नहीं आय। नहीं आय, आदिवासी कहत। मोर थोड़ी आदमी वहाँ। कौन से एंगल से आदिवासी दिखत? पिछड़ा वर्ग है हम। अन्य पिछड़ा वर्ग। केवट, हाव, केवट हर। अब बहुत झन निषाद मन भी देखत हे, जो मैं नहीं जानों ओमन ला। अब ओमन शायद मोर वीडियो देखत होही ना, तो जान जही। और फैमिली के नो हरे, ऐसे तो मतलब यूट्यूब के फैमिली हरे वहाँ, और ऐसे रियल फैमिली वाले नो हरे। सिम्मी कोरबा से देखत हे, लेकिन वो हमरे कास्ट के, लेकिन अलग। देखो मम्मी, ये वाला चिप्स यहाँ से टूटत हे, ये वाला ऐसे। देखो, यहाँ से चिपके गए, देखो। दीदी, आपकी सेहत अब ठीक हो गई है क्या? नहीं ठीक हुई। कैसे हो आप? मैं बढ़िया हूँ भाई शिवम। आना कभी दी कोरबा घूमने। हाँ, आहूँ, आओ। कोरबा से और ही ओम, हाँ, बहुत दिन हो गए ना मम्मी, ओम नहीं आए हे। वो बिजी होही, पता है, बतात ना, ओकर बहन के भी शादी होने वाला रही, होने वाला हो, करबो कहाथे, तब शायद वो अपन काम वाम में ज्यादा बिजी होही। लेकिन आपका भाषा तो आदिवासी जैसा लगता है, लेकिन थोड़ा अलग है। आदिवासी लगथे मम्मी मोर भाषा? आप मन पहली बार आओ, आप पहली, मतलब आप मन ही बोलत हो, मुझे सपोर्ट कर दो प्लीज। शिवम ऑफिशियल देखथन आप मन के चैनल। पीके भाई, हमन सुक्सी उक्सी, मच्छी उच्छी वाले नहीं खान हमन, ठीक। मोर माँ खाथे, लेकिन लेके खाथे। निषाद हन, मतलब ऐसे नहीं कि हमर घर में रही। शिवम भाई, रुको, आप मन के चैनल ले देखूँ मैं। अच्छा से इलाज कराओ दीदी। इलाज का इलाज कराओ, पता नहीं। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। पप्पू भाई, आप मन कहाँ से हो? बसंत यादव, हेलो, ओके, हाँ, ठीक। शिवम भाई, आप मन कहाँ से हो? शिवम ऑफिशियल नया हरे, शिवम नया है शायद। तो चैनल ला देखथन। राजनांदगांव से। अच्छा, हम लोग भी निषाद हैं। अच्छा भाई, मैं यूपी से हूँ। यूपी में कहाँ, कौन से एरिया, बताओ। जय श्री राम, हर हर महादेव। योगेंद्र भैया, रितेश कहा, रितेश ला याद करत हूँ, आत नहीं। अभी ना बहुत झन नहीं आत, पता है, सनकी टैग नहीं आथे, ओम नहीं आथे, और रितेश भी बहुत कम आथे। बने हस दीदी? हाव। अपन कैसे हो भाई वसंत? मैं तो छत्तीसगढ़ बेलवा जिला गई थी। बेलवा जिला कदे कन? नहीं पता। यूपी 40। नहीं पता भाई, ठीक देखथन अपन के चैनल ला। कब बना रहे हो वैसे अपन के? क्या चीज? क्या चीज? का चीज का? नहीं पता मुझे। देख वही हूँ। हमन भी बने हन का थे, आओ, बढ़िया रहो, स्वस्थ रहो, आओ। काम बुता अपन करत रहो। हमन भी अपन काम बुता करत हन अभी तो। जशपुर में तपकरा, तपकरा से बेलवा, बेलवा से। सुने ही नहीं हूँ बेलवा, एक गांव, जिला, जो भी, मैं सुने ही नहीं हूँ, पहली बार देखत हूँ। और जितना नया आत ना, लाइक सब्सक्राइब करो और मोर व्लॉग ला ना सब जाके देखो और कमेंट भी करो अच्छा अच्छा। ठीक। योगेंद्र भैया, कहाँ चलते हो? हाव दीदी कहा। चिंता पटेल, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। आप मन बताओ कहाँ से हो? पानी गिरत हे तुहर डहार? पानी तो नहीं गिरत हे, कल गिरे रहिस भाई, नाइट में गिरे रहिस कल। का सब्जी बनाए हे माँ हा बहन? मैं दाल ला रख के आहूँ, फिर मम्मी अभी चावल ला रखे और दिखत हे माँ हा। और मोर तबीयत ठीक नहीं हे ना, तो मैं हा बहुत आधा बनाथों, आधा माँ बनाथे, ऐसे होथे। कभी पूरा बनाथों, तब माँ हा निकाल के लाथे, ऐसे होथे। मैं हरव दीदी बेमेतरा से। अच्छा, मैं लाखा टोला के, लाखा टोला। पूरा अभी तक लाखा टोला, लाखो टोला सुने बस। 2 दिन से ब्लॉग नहीं आ रहा है दीदी। हाँ, मोर कल ब्लॉग आही, थोड़ा बहुत शूट करे हूँ जितना भी हो सकिस हे, तो कल सुबह 9 बजे मोर ब्लॉग आही, आप मन देखो। अब बहुत कम, 5 मिनट से कम मोर वीडियो बने हे। अब उतना तो टाइम निकाल के देख सकथो और बिना स्किप करे तो देख ही सकथो, तो देखो और शेयर घलो कर दो। बेमेतरा जिला से। हम तो डेली ब्लॉग देखते हैं और रोज ही कमेंट करते हैं। हाँ भाई, आप मन के कमेंट आथे, लेकिन अभी बहुत कम ना कमेंट के जवाब देत हूँ, मतलब रिप्लाई करना ना मुश्किल हो जात हे। आप क्या काम करते हो? मोर घर के काम बूता और सिलाई करना और वीडियो बनाना, ये तीन ठो मोर काम हे। इंस्टा आईडी का हरे दीदी आप मन के? इंस्टा आईडी ना यूट्यूब में डले हे इंस्टाग्राम के लिंक हा, तो आप मन जाके फॉलो करो, ठीक। इंस्टा में बहुत कम ना एक्टिव रहथों, मतलब मुश्किल से यूट्यूब ला भी चलात हों, और अभी तबीयत ठीक नहीं हे। ये झूठ बोल रही भिलाई से हूँ करके, इसको पता नहीं है भिलाई में मड़ौदा कहाँ पे। भाई पी कुमार, ठीक है, आप मन ला गलत लगत ना, आप मन जा सकते हो लाइव से, ठीक। हाव दीदी कहा। माही यादव, हेलो, आप कभी आए हैं दार्जिलिंग जिला? सिलीगुड़ी नहीं गए हूँ भाई। सिल्वेस्टर भाई, सभी लोग लाइक और सब्सक्राइब करो, लाइक और सब्सक्राइब करो। आवाज़ कैसे कम हो पता नहीं। राधे राधे, क्या कर रहे हैं? कुछ नहीं, बैठे हो। माही यादव, का करत हो आप मन? बहुत दिन बाद आप मन के कमेंट आइस। आप मन के सब्सक्राइबर के का हाल चाल होई? सब्सक्राइबर बढ़िस कि नहीं? चिंता पटेल, जय श्री राम। रितेश भाई को अभी मैं बुला सकता हूँ लाइव में? बुलाओ भाई ला, कहाँ चल दे पता नहीं, लाइव में देखत रहा, बोल बोल गायब हो जाथे। चंद्र प्रकाश भाई, रितेश भाई, और ओम के रियल नाम का है पता है? ओम प्रकाश। और अभी चंद्र प्रकाश बोलिस ना, तो वही ओम प्रकाश। बाकी जन लाइक सब्सक्राइब करो। लाइक सब्सक्राइब करो, कमेंट नहीं आते पता नहीं। मैं अपन ये देखत हूँ चैनल ला, और बाकी झन के मतलब कुछ कुछ सब्सक्राइबर मन के ना चैनल ला दिखत हूँ। जैसे माही यादव ला भी चैनल ला देखे हूँ, योगेंद्र साहू बिल्कुल भैया कहत हव। बन गया मम्मी? लाइक सब्सक्राइब करो। दीक्षा दीदी भी नहीं आ रहा है क्या बहन? दीक्षा बहन भी पता नहीं का करत हे, वो लाइव में अभी आज भी नहीं आत हे ना, तो ज़्यादा टाइम रहत नहीं, चले जाथे, पता नहीं। सबके अता पता नहीं, सब जब से ना मैं है ना वहाँ जगन्नाथपुरी गए हूँ ना, तब से कोई ढंग से आए नहीं। आथे ना, थोड़ा टाइम के लिए रहथे, 5-10 मिनट के लिए, फिर चले जाथे। और पहले ऐसे रहे कि मोर लाइव चलत रहे, जब तक ऑफ नहीं करे रहूँ तब तक रहे, ऐसे रहे। हाँ, बीच में बोले कि मैं आत हूँ ऐसे करके, कुछ काम है, ओकर बाद आ ही जाए, ऐसे रहे। अब बताए भी नहीं, बिना बताए चले जाथे। चलो, आज अपना पूरा घर दिखाइए, होम टूर कराहूँ, जब टाइम रही तो होम टूर कराहूँ। और देखो, रितेश भाई ने बोला अभी, अच्छा, थोड़ा काम करत हे। ठीक है भाई, ओला अपन काम करन दो, ओकर बाद वो आई जाही। लाइव चलत तो रही, अभी टाइम है लाइव चले। ऋतिक चौहान, हेलो मुस्कान, मैं कल ही आया था। हाँ, बता देते, नाम पढ़े से जान जाते। प्रदीप साहू, जय जोहार भाई, स्वागत है अपन। आप लोग कितने परिवार हैं भाई? ये सब लोग में यहाँ टुम्पांटे के कॉलर बुलाई थी, नहीं उठाई मैं फोन। भाई, अगर मैं सब ला यही बता दूं कि कितना बहन हन, कितना भाई है, हर चीज ला मैं बता दूं, तब मोर ब्लॉग ला कौन देखी? ब्लॉग ला कोई नहीं देखी। होम टूर भी यही करा दूं, तब मोर ब्लॉग वीडियो कोई नहीं देखी, वेट ही नहीं करी। सब चीज पहले से बता दूं, तब थोड़ा इंतजार करो। Thanks याद करने के लिए। याद नहीं करे भाई, आईडी देख के पहचान गई हूँ कि हाँ, आए रहे हो करके। अच्छा। लाइक सब्सक्राइब करो बाकी। हाँ, हाँ, आज भी बता दूंगी। क्या बोले? वो बता दो। क्या चीज को? बुजुर्ग मन के है। अरे, बताने से सब लोग सब कुछ देखेंगे, सब लोग देखेंगे। कोई नहीं देखे भाई, अगर मैं अभी होम टूर करा दूँ ना, कोई नहीं देखे। बोलत भले हो, लेकिन रियल बात में ना कोई नहीं देखे, पता है। मेरा नेट खत्म हो गया है, वाईफाई में चला रहा हूँ। अच्छा, धन्यवाद। लाइव चलत हूँ, मतलब मोर लाइव में जुड़े हो वाईफाई लेके। पूरा छत्तीसगढ़ परिवार तो नोनी कहा था। ये दे, योगेंद्र भैया, ऋतिक चौहान ला याद करो ऊपर का कहा थे। जय जोहार कुमार भाई। ऋतिक चौहान ला कोई कुछ बोलो। जोन जोन ला जो बोलना है बोल। ऑयली ऑयली हो गया मोबाइल है, चिप से पकड़े रहे ना तो। मम्मी, इसको कॉपी में लिख के रखना। इसमें जो पेपर दबा है, पेपर दबा है ना इसमें, उसको लिख के रखना। मोबाइल का कोई गारंटी नहीं रहता, क्या हो जाएगा। लाइक सब्सक्राइब करो। कौन है ये लोग? पता नहीं कहाँ कहाँ से आ जाते भाई। खाना खा रहे मुस्कान, नहीं खा हूँ। कहाँ से हो? सुनील साहू, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला। आप मन कहाँ से हो, बताओ। मेरा आईडी भी फॉलो करो ना दीदी। सॉरी भाई, हर कोई ला मैं फॉलो, ओमन फॉलो करही और मैं ओमन ला फॉलो बैक करहूँ त मतलब का होही, बताओ। आप मन ला मोला सब्सक्राइब करे के मन लगत त सब्सक्राइब करो, फॉलो करे के मन लगत त फॉलो करो, लेकिन आप मन रिटर्न में फॉलो और सब्सक्राइबर मांगहू ना तो मैं नहीं कर सकूँ। ठीक, कहाँ से आते हैं ये लोग, पता नहीं भाई, कहाँ से आते हैं, पता नहीं। यही मन ला पूछो, यही मन बताही कहाँ से आथे मन। अनमोल भाई, हेलो। टाइमिंग आगे पीछे होथे आप मन के, कब आथो कभी नहीं आव, वैसे वाले। चलो लाइक सब्सक्राइब करो बाकी झन। कैसे बोली फॉलो कर ली, मैं बोलों नहीं फॉलो करे बर इंस्टा के ला। इंस्टा में बोलबे नहीं करूँ, बहुत कम, जो याद आ गिस ना बोल दूँ, यूट्यूब के बोलूँ। और कैसे बोलथे मम्मी, फॉलो करा तो फॉलो बैक करबे, ऐसे कर। त एकर में मोर में का अंतर ही बता, मैं मोला फॉलो करहूँ त मत करो कल अच्छा फॉलो, ठीक। शर्तें नियम कानून पर लागू हुआ है। आप कहाँ तक पढ़े हैं? बताऊँ बोला, आजकल मैं नहीं आप लाइव दीदी। का आप आप? मोला समझ नहीं आत भाई। अनमोल भाई, फिर से लिखो, आप आप। लाइक सब्सक्राइब करो बाकी झन, बहुत कम झन देखथे आप ऐसे, वरना 100-200 तो रहेच देखने वाला ऐसे। दिल तू, जाना तू, दिल तू, जाना तू। दो गज दूरी के बस रानी बस अंतरा। अच्छा, अच्छा है सर। हेलो, कहाँ से हो? लाल सिंह मंडावी। भाई, मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। आप मन कहाँ से, बताओ। तिलक, हेलो, आप कहाँ से हो जी? मैं भिलाई के हूँ, दुर्ग जिला। लाइक सब्सक्राइब करो। खैरागढ़, राजनांदगांव। बिलासपुर होंगे, बिलासपुर। दिखा दे रहा है मैं। दिखा दे रहा है मेरा, मैं हाथ हूँ और गाँव अपना। का का लिखे हो भाई प्रदीप? आगे पीछे होगी सब मन के लिए, मतलब स्पेलिंग है। भिलाई से, कहाँ से हो? भिलाई से ही हूँ मैं, हाँ। और भिलाई के एती ओती नहीं, भिलाई के ही हरों मैं, गाँव वाली हूँ। आज मम्मी, एक झन आइस हे लड़की ह और बोलत हे ना, मतलब एक झन बाल कटाहूँ बोलिस, इतना इतना ला यहाँ यहाँ कटवाइस हे, और एक झन आइस हे ना, ओकर बाल लंबा रहिस ना, कमर से ऊपर रहिस ना, ओह कटाइस ना, बोलत हे, इतना इतना काटना है, ऐसे काटना, वैसे काटना, का तितली वाले काटबे बोलिस हे, और बोलथे, इतना में तो इतना बाल चले जाएगा, काटना तो पड़ेगा, काटेंगे तो बाल तो जाएगा ही का। इतना हंसे न, मतलब ना कटवाए बर भी आइस, मतलब दोमुंहा हो गइस था और ओकर मन भी नहीं रहिस हे। बड़ा अजीब अजीब। खाना खा लिए दीदी? नहीं खाओ। का सब्जी बनाए हो? दाल भात। भिंडी है रे सुबह अब भिंडी है, सुबह बनाए रहिस मम्मी। ते खड़े रहा, मैं आत हूँ। मोर गाँव के नाम। अब सब झन अपन गाँव के नाम बताओ। ये गाँव कहाँ है मम्मी? ते खड़े रहा, मैं आत हूँ। अतिक लंबा गाँव नाम। अबे तो कैसे करती हाँ, सुने हो ऐसे लगथे, पर पता नहीं। ठीक। कितना समय खाओ खाना? हमन खाबो भाई, संजू भाई। एक गांव के नाम ला सर्च करके देखथन गूगल में, ठीक? ए में सर्च करथन, हमें सर्च करे, हाँ, मैप में, है ना मम्मी? तुरंत कहाँ आथे कि नहीं है? और काम करते हो घर के काम बुता? दीदी, आपने रानी और सागर के गाना सुना है? आज ही आया है। हाँ भाई, मैं सुने हो। और आप मन शॉर्ट वीडियो में ओकर कमेंट करे हो ना, तो शॉर्ट वीडियो देखे हो ना, तो कमेंट ला पढ़े हो ना, तो आप मन के भी कमेंट ला पढ़े हो। हम कुछ लिखा रही, नाइस सॉन्ग है, फिर का लिखे रहो पता नहीं। हम लोग के एरिया में पूरा घर ना उल्टा सीधा बना है, पता है मम्मी? एरिया में तो ना मैप में दिखला रहा है ना, पूरा आड़ा तिरछा बता रहा है। हाँ। जेठानी गाँव। नाम, अब मन नाम लेते हो। आप बाल भी काटते हो क्या दीदी? हाँ, बहुत अच्छा गाना है हरियर लुगरा। हाँ, अच्छा गाना है। मैं भी खड़े रहा, मैं आया था वही गाँव। ये गांव कदे, कौन से जिला पड़थे? गांव के नाम बता। मैं खड़े हूँ, का बोले हो? मैं देखता हूँ, रुका। ते खड़े रहा, मैं आत हूँ। ये गांव कौन से जिला पड़थे, पहले बता। सभी भाई, एक बार गाना को सुनकर देखना, रानी ऑफिशियल चॉइस है यूट्यूबर। ओकर रानी ऑफिशियल से बात अभी तक होए नहीं है, सिर्फ मैसेज में बात होए, कॉल में बात नहीं होए। हाँ मम्मी, छत्तीसगढ़ के ब्लॉगर डांस। मोर मितान चैनल में जेठानी गांव मैंने भी एक बार देखा हूँ। जेठानी गांव, जेठानी लिखा है तो देवरानी भी लिखाना रहिस। मंदिर देखे हो, देरानी जेठानी मंदिर, गांव नहीं देखे हो। ते खड़े रहा, मैं आत हूँ। हाँ, मैं ठीक है, मैं खड़े हूँ, अपन आओ। गांव का नाम बड़ा ना कर, सपना माझी मम्मी इसने घेरी भेरी बोलहूँ ता। बेमेतरा जिला। हाँ, बेमेतरा मम्मी वो है रहथे, खुशबू गे हे वहाँ। देवरी हुई धान पड़थे ना, बेमेतरा में देवरी। वो आही ना तब बोल पूछूँ ये वाले गांव के नाम ला, ठीक? याद रही तब पूछूँ, नहीं याद रही तो नहीं पूछ सकना, का कर सकते। और सब सब्सक्राइब कर जाओ जल्दी जल्दी, ठीक। लाइक सब्सक्राइब करो और मोर वीडियो ना देखत रहे करो, पता है कब नया वीडियो आ जाए ऐसे। रानी और सागर आपके गांव के नज़दीक में होगा दीदी, लेकिन एक साथ में है रानी और सागर। रानी सागर कौन गांव के पता नहीं, लेकिन ज़्यादा दूरी भी नहीं ओकर गांव ऐसे। दोनों गांव बेमेतरा जिला के, दोनों गांव देवरी, हाँ, और ते खड़े रहा में आत, हाँ, और जेठानी गांव प्रधान सर, या तो फिर राजनांदगांव के सामने में होगा, पता नहीं राजनांदगांव कौन सा वाले। जो भी हो, डागेश प्रिया के व्लॉग कौन कौन देखते हो बताओ। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो संगवारी हो, मोर नया चैनल अभी सब्सक्राइब नहीं करे। कभी बस्तर गए हो क्या? बस्तर मैं नहीं गई हूँ, भाई गे रिहिस ना, माँ कौन लाडो के टाइम गे रिहिस का, 2022 में गे रिहिस शायद, है ना? 2022 में गे रिहिस मोर भाई हा, मतलब वही बस्तर। पूरा लड़का लड़का गे रिहिस। आप यूट्यूब पर चैनल बनाना सिखाए, चैनल बना के सिखाया हूँ कि नहीं दीदी बोलत हो। अनमोल भाई, वो चैनल में अभी सब्सक्राइबर ही नहीं होत हे, चार जन बस हे, तो ओमे मैं का वीडियो डालूँ? वीडियो डालूँ तब 22 में दीदी की शादी हुई इस बार। हाँ, 2022 में होइस ना, तो 2022 में गोद भराई के टाइम में गिस ना भाई हा। लाडो होइस त गे रहिस। लाडो होइस हे, त हमन वहाँ रहे सब झन, तो भाई भी तो गे रहिस ना छट्ठी के टाइम, ओकर बाद आइस हे। अउ वो टाइम ना गोद भराई के टाइम में भाई नहीं गइस, त वही टाइम बस्तर गे रहिस ओकर गाड़ी ला पकड़ के सब। तब लाइक और शेयर करो, मोर नया चैनल अभी जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। अखिलेश सेन, हेलो। यूट्यूब चैनल बनाने वाला, यूट्यूब चैनल बनाए वाले वीडियो नहीं डाले हूँ, ओमे सब्सक्राइबर नहीं होते, तो अभी नहीं डाल पाऊँ। काबर वो चैनल में मैं अभी ज़्यादा एक्टिव नहीं हूँ, ओकर वजह से सब्सक्राइबर नहीं हो पाते। मैंने न्यूज़ चैनल को सब्सक्राइब नहीं किया। काबर नहीं करे भाई चंद्र प्रकाश भाई, मुझे पता ही नहीं चल रहा है। आप मन ना देखो मोर चैनल दिखला तो जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, ठीक? कहाँ जल्दी से यार। देखो, दो ठो वीडियो बस के हे, दो ठो। और कतिक व्यू गे देखो ना। बस एक दिन दो दिन बस डाले, फिर अभी डाले ही नहीं हूँ। ओकर बाद ना जगन्नाथ घूमे चल दे रहे हूँ, तो फिर डाले च नहीं हूँ, त ओकर वजह से जल्दी जल्दी वो करो, सब्सक्राइब करो, ठीक। संगवारी को बोले कर रहे। हरीश वर्मा, हेलो। उघासी लागत हे। लाइक सब्सक्राइब करो। सब पता नहीं कहाँ गायब हो गए। सब नया चैनल ला सब्सक्राइब करे बर भाग गे लगथे। सब के सब। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो दोनों चैनल ला, नया अउ पुराना। लाइक सब्सक्राइब करो। लाइक और सब्सक्राइब करो ना। एक बार और दिखाना। देखो, फिर से दिखला। देखो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, मुस्कान सीजी टेक्निकल सर्च करो। और मैं छत्तीसगढ़िया में वीडियो बनाहूँ, मतलब मैं अपन एक्सपीरियंस बताहूँ कि मोर यूट्यूब चैनल के मैं कैसे बनाहूँ अपन, मतलब कोई हेल्प नहीं करे, तो हर चीज़ ला बताहूँ, ठीक। तो जल्दी जल्दी सब्सक्राइब करो ये चैनल अभी। और जैसे हम 50 या 100 सब्सक्राइबर हो जाही ना, तो फिर मैं लाइव आहूँ वो चैनल में। और वो चैनल में हूँ ना, तो सिर्फ वीडियो के, मतलब चैनल वैनल जो भी बात करना रही ना वीडियो के बारे में, तो ओला बताहूँ। और ये वाले चैनल में, मतलब जो मैं लाइव चलत ना अभी, ये वाले चैनल में अपन जो भी दिनचर्या रहथे ओला बताहूँ लाइव में, और हाल चाल बातचीत होही बस, ठीक। तो जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। जतना झन देखत ना उतना झन कोई नहीं करे। और नया यहू चैनल ला सब्सक्राइब करो और वहू चैनल ला, ठीक। लाइक और सब्सक्राइब करो। आठ झन देखत, आठ झन के लाइक बता। सुबह ज्यादा रही, ज्यादा झन देखत रही, ज्यादा लाइक बता। इस चैनल को बंद मत करना। नहीं बंद करों मैं, कोई भी चैनल ला बंद नहीं करूँ, लेकिन दो ठो चैनल खोले हों। काबर अब के सिचुएशन अच्छा नहीं है कि कब चैनल कुछ भी का हो जाथे, तो दोनों में से एक चैनल तो हमेशा, मतलब दोनों ही चैनल जब तक हो सके ना मैं चलाऊँ, ठीक। जब घर में रहता था। जब घर में रहता, का बोलत हो भाई, घर में रहता तो मोर सब वीडियो देखथो कि बाहर में रहता, बाहर जाता, आपका सभी वीडियो देखा हूँ मैं। 470 है और दो वीडियो आपने डाला है। का 470 है? 470 नहीं है भाइयों, मैं चार, बस चार सब्सक्राइबर। वीडियो बहुत कम डाल रहे हो बहन। हाँ भाई, अभी तबीयत ठीक नहीं ना, तो नहीं डालत हूँ, लेकिन अब कंटिन्यू डालहूँ। चंद्र प्रकाश, बाय बाय दीदी। हाँ, रुको ना चंद्र प्रकाश भाई, पता नहीं कहाँ जाते हैं। खाना वगैरह हो गया क्या दीदी? खाना नहीं खाऊँ अभी, मैं यहाँ खाऊँ, थोड़ा देर में खाऊँ। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो और मोर नया चैनल अभी सब्सक्राइब करो। बिल्कुल बिना मतलब आगे नहीं बढ़ा तो चैनल का होही पता नहीं। लाइक सब्सक्राइब करो। उस चैनल पर ज़्यादा से ज़्यादा शॉर्ट वीडियो अपलोड किया करो। अपलोड करूँ भाई, लेकिन अभी बतात ना ऐसे सिचुएशन है कि अभी मोर पास मैं जितना वीडियो बनाए रहूँ ना अभी, जहाँ जगन्नाथपुरी गे रहेन तो का बोलथे, कोणार्क वाले मंदिर जो रहिस ना, कोणार्क, चंद्रभागा, यहाँ बहुत सारा वीडियो शूट करे हूँ, लेकिन वो मोर मोबाइल में नहीं रहिस, दूसरा के मोबाइल में रहिस ना, मतलब जो हमर साथ गे रहिस हे, ओकर मोबाइल में रहिस ना, और वो वीडियो मोर पास भेजे नहीं हे, तो मोर वीडियो सब ना मैं अपलोड नहीं कर पात हूँ। अगर वो मोर पास भेज दिही ना वीडियो सब ला ना, तो मैं फिर अपलोड कर जाहूँ शॉर्ट वीडियो, मतलब जितना भी हो सके, इंस्टा में भी अपलोड करूँ यहू में, लेकिन वो भेजत नहीं है, तब मोर का गलती बताओ। ओला भेजना भी चाहिए, सोचना चाहिए कि ओकर भी यूट्यूब के काम है, इमरजेंसी में, मतलब मोर मोबाइल में ना नेटवर्क के दिक्कत रहिस हे, ओकर आईफोन रहिस हे तो बन गिस। और मोर मोबाइल के स्टोरेज भी भरत ना, तो थोड़ा वो इंस्टाग्राम ना मोर बहुत ज़्यादा हैंग होत, पता नहीं, मतलब वीडियो अपलोड करत हो ना, मतलब रील्स, तो ना आगे पीछे लिपसिंग हो जात, तो ओकर कुछ सॉल्यूशन मोर बताओ। चलो, आप कहाँ रहे? ठहरे हो तो रुक रहा हूँ, रुके रहो और लाइक सब्सक्राइब करो। जितना झन देखत हो, बहुत कम झन देखत हो। वो भेज देतिस ना, कितना करत हो पता है, इतना दिन हो गए, मैं बोले भी हूँ कि भेज देबे, अगर नहीं आथे सॉन्ग ला, मतलब सॉन्ग ला वो नहीं करके भेजत हस, मतलब बोलथे ना, वो रील्स डाउनलोड करके भेजबे, तोला दिक्कत होत, मत ये करते, स्क्रीन रिकॉर्डिंग करके भेज दे मोला, जैसे एडजस्ट होही ना, मैं ओला कट फिट करके बना के अपन मैं अपलोड कर दूँ, लेकिन वहू नहीं भेजे, तब मैं का कर सकती हूँ बता। गाना भी मैं खुद ही डालूँ और स्क्रीन रिकॉर्डिंग करही तो छोटे करके स्क्रीन रिकॉर्डिंग करही ना, और ओमे ना ओमे दिक्कत होही, मतलब लिपसिंग आगे पीछे होही ना, त ओला मैं बराबर आधा वीडियो कट करूँ आगे पीछे की जितना भी हो बराबर, और सॉन्ग ला भी डालूँ, अतना भी बोलत हूँ, मैं का कर सकूँ बता। भेजने वाला, और हमन ला कोई बोलथे ना वीडियो बनाए हा, वीडियो बनाए हा, तोर मोबाइल में फोटो है मोर, ऐसे बोलथे ना, मैं ठीक है मैं भेजत हूँ बोलता हूँ। अगला दिन तक मोर मतलब 24 घंटा में ना ओकर पास वो फोटो वीडियो चले ही जाथे मोर मोबाइल से, अगर मोर मोबाइल में वीडियो फोटो रह गे त। और डिलीट भी नहीं करूँ मैं अपन गैलरी से ऐसे, लेकिन वो भेजत नहीं, अब मैं कर भी का सकता हूँ। और मैं नवरात्रि में जाऊँ ना वहाँ, तभी मोर पास शायद वो वीडियो आ सकता, वरना नहीं आ सकता। और बहुत सारा वीडियो बनाए हूँ, 8-10 ठो ना ओकर गैलरी, मतलब ना इंस्टाग्राम के ड्राफ्ट में हेवे। इतना अकरथे ना कि भेजत नहीं। अब बोले भी रहूँ कि भेज देबे मोर, मतलब यूट्यूब के काम हरे हुआ, यूट्यूब में अपलोड करना है ऐसा करके, लेकिन समझदारी खुद में रथे। अब भेजना चाहिए तो भेजी, नहीं चाहिए त नहीं। अब मैं काय कर सकथों, नहीं भेजी तब भी अच्छा, भेजी तभो अच्छा। चलो आप सॉन्ग का क्या नाम है, कौन सा सॉन्ग के? अर्जुन निषाद का सॉन्ग? व्लॉग डेली अपलोड किया करो, चाहे छोटा हो या फिर बड़ा हो। भाई डेली अपलोड करता हूँ, लेकिन आप मन जाना तो मोर तबीयत अभी ठीक नहीं है, तब भी से मैं लाइव में बैठे रहता हूँ कि मोर दिन भर में मैं अकेला रहे रहे बोर लग जाथे ना, कहाँ ही जाबे, घर ही में रहना, टीवी देख, एला कर, ओला कर, बस हो गिसे। तान फ्री रहबे ना तो दिमाग खराब हो जाथे ना, कंझट लग जाथे। तो मैं लाइव में आता हूँ कि बातचीत होही अच्छा से, ऐसा करके आराम से। लेकिन पता नहीं अपन का कहा। लाइक सब्सक्राइब करो और देखो आज और कोशिश करूँ वीडियो भेजे बर बोलूँ, भेज दिस तो अच्छा, नहीं भेजी तब मैं काई कर सकती। लेकिन बहुत अकरथे, पता है, मैं पहली बार ना, मतलब, मैं मोबाइल ला खुद पकड़ के वीडियो बनाऊँ या तो ना ट्राइपॉड में रख के वीडियो बनाओ, या तो कुछ सामान ऊपर मोबाइल ला रख के, मतलब, वीडियो बनाओ, ऐसे वाले रहा, मतलब, मोबाइल ला कहीं न कहीं रखो ऐसे। लेकिन वो गे हूँ ना घूमे ला, तो ओकर हाथ में पकड़ाए रहूँ, पकड़ और ये मोर वीडियो बना दे ऐसे कर, और बनाइस भी, लेकिन भेजिस नहीं ना, बड़ा अकरथे मोर। दोनों ला। का बोलथे ना, लक्की ला बोलबे तो मोर वीडियो मन ला भेजही, एक भी नहीं भेजे, मोर वीडियो अपलोड नहीं हो पाथे। मैं बोले भी रहूँ, तोर से नहीं होत ना, तो स्क्रीन रिकॉर्डिंग करके भेज दे, फिर मैं आधा ला कट कर लूँ और ओकर बाद ना फिर अपलोड कर लूँ, जैसे भी हो सके ऐसे करके। भेजते नहीं। और बोल, इतना सारा वीडियो है, मोर व्यू नहीं जी, मैं का मतलब के वीडियो रखे से बोलबे। अभी जैसे अभी घूमे के हो तभी डालूँ तभी ठीक है ना, बाद में डालूँ तो का मतलब के? अभी मत, लेकिन कल तक में भेजे ल बोलबे। एक भी वीडियो नहीं मोर पास डाले के लिए। ठीक है, रखा। एक भी वीडियो नहीं भेजे। पता है, जितना भी हमन ट्रेन में रहे हो ना, मैं ही भेजत रहे हो ना, तो उतना भेजे रहिसे। ओकर मोबाइल में चार्ज नहीं रहिसे और अपन मोबाइल ला ना पावर ऑफ कर दे रहिसे, एरोप्लेन मोड में डाल दे रहिसे। ओकर मम्मी कॉल करत रहिस ना, तो एरोप्लेन मोड में डाल दे रहिस, वाईफाई लेके ना कनेक्ट करे रहे हो, त मोर भी तो ऐसे चलेबे नहीं करे। ओकर मोबाइल आईफोन रहिसे, तो एकदम फास्ट चलत रहिस, पता नहीं फोन के वजह से, लेकिन एकदम फास्ट चलत रहिस, तो होत रहिस। और मोर से तो होइस नहीं। रुको, सबके कमेंट ला पढ़ना। इस बात को सुनकर मुझे भी बहुत दुख लग रहा है। ऐसा नहीं करना था। दीदी, आप खामोश क्यों बैठ गई? इतना टेंशन लगत ना, बतात ना, वीडियो सब ला बना हूँ, डाल नहीं सकत हूँ ना, अखरथे भाई कैसे नहीं। यही सोच के बना हूँ कि मोर हर मोमेंट ना याद करही हर कोई, मतलब मैं ह पहली बार घूमे ल गेहूँ ना। और दादी है, रुको। वो तो जाई फिर ऑटो से आ जी। पैसा लेवा तो फिर मोहन निकालबो तो पैसा वसूल कर जा। ऐसे कर, तोरा आए बस। अब मैं तो जाहूँ तो रहूँ, उतरे मनसा जाहूँ, उतरे मनसा। तो उतरे मनसा ना जाबे, तैं काकर से ना रहूँ नहीं का? रहूँ। बड़ रोकत हे, से कहीं रुकी। सब हो जाए, का करे? तो हो तो जाए, तब भी बैठे वाला नहीं। चलो, सबके कमेंट ला पढ़ो। दीदी, आप खामोश में बैठे हो। खामोश, बस वही बताओ ना, वीडियो के चक्कर में भेजत नहीं करके। बहुत सारा ऐसे लगथे ना, मैं उतना जगह पहली बार घूमे ल गे हूँ और ये बात रहिसे कि मोबाइल पकड़ने वाला कोई मिल गई, तो मोबाइल पकड़ा के वीडियो बनाना ना बहुत दिक्कत है। आजकल ना कोई काकरो वीडियो नहीं बनाए, थोड़ा से 1 मिनट लगथे वीडियो बना, रील्स वीडियो, लेकिन कोई उतना टाइम वेस्ट नहीं करना चाहे, काकरो वीडियो नहीं बनाना चाहे। और उतना सोच के चल बना दे, हेल्प कर दे, मोर वीडियो अपलोड करना है यूट्यूब के लिए। अभी नहीं करूँ, यहाँ नहीं चलत, लेकिन घर जाऊँ तो अपलोड करूँ, ये भी मैं बोले भी हूँ, पता है, लेकिन पता नहीं, भेजबे नहीं करिस। अभी तो कॉल करके बोले हूँ कि भेजबे ऐसे करके, तो हाँ बोलिस हे। विनू भाई हेलो, आपको हिंदी आती है? हाँ, हिंदी आती है, लेकिन मैं सीजी में बोलती हूँ तो सीजी ही बात करूँ। इस बात को सुनकर बहुत अच्छा लगा दीदी, कॉल के डेट। कल बोले हे, कल भेजे ल बोलहूँ करके, मतलब मैं जीजा के पास कॉल करे हूँ ना, तो मैं बोले हूँ कि भेजे ल बोलबे मोर यूट्यूब में, मैं उतना मेहनत से बना हूँ और डालहूँ नहीं तो का मतलब कि भले लिपसिंग आगे पीछे हो जाथे, दिक्कत लग जाथे, मतलब कुछ भी एडिटिंग में वो हो जाथे, बनाए बनाए में तो हो जाथे मिस्टेक, लेकिन बनाना बहुत वो हरे भाई काम ही, मतलब कि वो जगह के मोर वीडियो बनाना है, ये मोर काम हरे। और मोला अच्छा भी लगथे कि हाँ, ये जगह गे हूँ, ये जगह अच्छा दिखत हे, तो ये जगह के मैं वीडियो बनाऊँ और वो वीडियो में खुद खड़े रहूँ, ऐसे भी शौक रहिसे, तो ओकर हिसाब से मैं बनाहूँ। और वीडियो नहीं डालहूँ तो मोर उतना घूमे फिरे नहीं हूँ, मोला ये वीडियो बनाना है, यहाँ पे सीन अच्छा है, एकर चक्कर में मैं वीडियो बनाहूँ और वीडियो ला नहीं डालहूँ तो का मतलब कि। और जितना झन गे रहिस ना, सब अपन अपन वीडियो डाल ले, जेकर जेकर पास मोबाइल में रहिस ना वीडियो, सब डाल ले, लेकिन मोर बस वीडियो छूट गया अभी तक। नहीं डले मोर वीडियो। गिने चुने ना, जो भी ना ओकर मोबाइल से चार या पाँच ठो ना मैं अपन मोबाइल में भेजे रहूँ, मतलब, तो वही भेजा है और बाकी ओकरे मोबाइल में। अम्मा कुछ बोल रहे हैं आपको। रुपेश पटेल, हेलो। मोर हाथ जल गे रही, देखो, जल गे रही यहाँ पे ना, वो से अभी जस्ट ना वाइट वाइट दिखत ना, ओला छीले हूँ मैं जस्ट, तेल में जल गे रही मोर हाथ, पता नहीं का करत, कछु नहीं करत हन, मोर दादी आए तो बात चलत, मोर माँ दोनों सास बहू बात करत। लव निषाद, हेलो मुस्कान कहते, हेलो भाई, सर दर्द कर रहा है क्या? सर दर्द नहीं, बस अब उतना याद नहीं रहिस, अब याद आ गिस ना कि वीडियो नहीं भेजे हो और इतना, तो अब अखराथे फिर याद नहीं रहिस उतना, मतलब याद रहिस लेकिन माइंड में नहीं लेते हूँ, मिली चाहे नहीं मिली। लेकिन अभी पूछे हो ना वीडियो के बारे में, तो फिर मोर मिल जाए वीडियो, अब ऐसे लगत है। टाइम पर खाना पीना अच्छा से खाया करो। खा तो भाई, मोर चैनल ला सब्सक्राइब करवा देना। बहुत दुख के बात है तो हाथ जर गए। ये जरे बहुत दिन के। और ना वहाँ ये मेन बात ये पता है, ये तो अभी ठीक हो गए, लेकिन एकर निशान तो जाए नहीं। दवाई लगा जाहूँ ना 6 महीना तक में तो चले जाही, 3 या 6 महीना लगाहूँ ना कंटिन्यू तो एकर दाग चले जाही से। लेकिन ये रहिस हे जब जलिस ना, त जे दिन जलिस ना, वो दिन मैं पूड़ी बनात रहूँ और कुछ काम कर, नहीं, पूड़ी नहीं बनात रहूँ, अंडा के भुंजिया बनात रहूँ और लाइव वीडियो भी चलत रहिस। और उतना टाइम मेहमान मन भी आए रहिस, मतलब ना मेहमान आए रहिस ना, मोर चाची मन आए रहिस, बताहूँ, और मोर मम्मी कहीं गे हे ऐसे करके, गाँव गे हे ऐसे करके, तो बनात रहूँ हड़बड़ी में। और पापा भी रहिस खाना खाए बर, देर होत रहिस हे, तो कढ़ैया में ना सीधा हाथ ऐसे चिपक गिस, मतलब जो कढ़ाई के ऐसे गोल से रथे नहीं, नोक आजू बाजू पकड़े के, तो एक ठन ऐसे कोना रहिस हे, तो कोना में से ऐसे चिपक गया और तेल लगे रहिस हे, ऐसे चटक गिस। अब वो जल गिस और मोर पता नहीं रहिस, उतना ध्यान नहीं देहूँ। बाद में ना 5-10 मिनट होइस ना, लाइव चलत रहिस हे, जल गे करके देखेंव ना, तब याद आइस। तब उतना टाइम तक मैं घी खोजत रहूँ ना, तो घी नहीं मिलिस हे मोला। कोलगेट खोजेंव त रेड वाले कोलगेट मिलिस, तो काला ही लगाते हूँ, लगाए नहीं हूँ। तो फिर ना बाद में ना एकदम ना फूलत गिस हे। और वहाँ ना जब जगन्नाथपुरी गे हूँ ना घूमे ला, ओकर बाद ना यहाँ पे ना फोड़ा हो गिस हे, फोड़ा। और वो फोड़ा हो गिस ना, तहन वो फूट गे। और ना समुद्र में नहाऊँ ना, तो समुद्र के पानी खारा रथे, एकदम नमकीन, तो ओमे जात गिस ना, तो एकदम जलन होत रहिस। और बहुत मुश्किल से ठीक होइस हे। मतलब ना, फिर अब समुद्र के पानी चाहे अब मैं काई कर सकत हूँ, बैंडेज लगा, मतलब ना, एमे ना बोरो प्लस लगाओ और ऐसे रुई चिपकाओ, रुई लेके गे रहूँ और ओकर बाद ना, का बोलते, बैंडेज चिपकाओ, तो होइस हे। ओम प्रकाश, हेलो मुस्कान, का हेलो भाई। दीदी और मम्मी, अम्मी, दीदी और अम्मी ने राखी बांधा था इसलिए होगा। नहीं, हमारे मम्मी पापा सब जानते हैं। अच्छा, ये वाले वीडियो में होता, वीडियो ना मैं, ये वाले नहीं भैया, हाँ, यही वाले, कौन सा वाला? नहीं भाई, ये वाले नो। एक झन लड़की वायरल होइस ना, मोला लड़का चाहिए, त यही वीडियो ना परसों ना, परसों या नरसों ना, कोई ना, फ्रेंड मन रहिस हे बहुत झन, एक झन दीदी रहिस हे ना, हमन बातचीत चलत रहिस ना, तो कॉमेडी चलिस हे ऐसी बात, तो यही वाले बात ला एक झन लड़की बोलिस, मोला लड़का चाहिए ऐसे करके, तो फिर याद आ गिस ना, लड़की वायरल हो रहिस हे वाले वर्ड बोल के, तो फिर वो सर्च करिस यूट्यूब में वो दीदी हा, और फिर यूट्यूब में दिखलाइस हे पूरा ये देश, यही वाली लड़की हरे और एकर शादी हो गया ऐसा करके। ठीक आशा, ठीक आशा, घर में निषाद हन केवट। गरवा चरइया, हाँ, यही रहिस हे। और इतना टाइम मैं बोला तो छेरी है कि गरवा है, मतलब इतना कंफ्यूजन रहिस ना, बहुत पुराना है, मतलब अभी के नहीं है, उतना मैं ध्यान नहीं दे रही हूँ। तो फिर वो दिन परसों ही हमन ना पूरा ओकर वीडियो देखे हन, पूरा शुरू से एंड तक, 1 या 2 मिनट के वीडियो रहिस हे, तो फिर देखे हन। और मस्ती चलत रहिस, बात बात में निकले रहिस वो बात ह। इतना अजीब बोले ना, इतना ढीठ लड़की रहिस ना, वो कैसे बोले, मतलब वो लेडीज पुलिस बोले कि अइसन ना ढीठ, मतलब एक झगड़हीन कि काय ढीठ बोलिस, मतलब कुछ वर्ड बोलिस ना वो पुलिस वाली मैडम है जो, तो वो कैसे बोले, नहीं देखे हूँ आज तक, ऐसे बोलिस वही स्टाफ, मतलब जो मैडम रहिस हे, तो कैसे कहा, नहीं देखे तो देख लेते हैं, ऐसे कहा। इतना अजीब रहिस ना, सच्ची में कैसे कैसे लोग रहते, ढीठ इतना भी। ये भी नहीं सोच, पुलिस वाले तो एक कैसे कैसे बोला तो नहीं सोचत रहिस। चार डंडा मारती तो कहाँ जातिस पता नहीं रहतिस। मोर दादी आ हे, अब मोर दादी कन बैठा। अबे हमर गाँव जानथस ना, कोन गाँव? छावनी भिलाई जानथो भाई। ओम प्रकाश भाई, सॉरी, गलत नंबर में हो अपन, दूसरा के लाइव में जाओ, ठीक। कहाँ ओकर में तो चार झन बस अही हो, कहाँ बाकी झन? तीन झन पीछे ले देखा माथे, अउ एक झन आगू मामा बैठी, एक झन चलइया हे। ओए हमर गाड़ी नो हरे कि एकदम फैमिली लेके जाबो। ओमे नहीं हमारे। नहीं, एक झन ते ह कैसनो करके बैठ जाबे, हम ज्यादा झन नहीं हमारे। ते खड़े रह, मैं आत हूँ। ठीक भाई, काबर? ओम प्रकाश भाई, सॉरी, गलत लाइव में आ गए हो अपन, दूसरा के एक लाइव स्किप करो, दूसरा लाइव में जाओ, वो वाले लाइव ना अपन के लिए, ठीक? वो दमाद है, ये है, वो पीपर छड़ी वाले खुद आ जाते, ओकर तो रिश्तेदार है, वो तू ही डहान ले चल, ओकर जेठानी। वो ओकर कोई लेना देना नहीं, ये बड़े वाले। और जानकी भरैया मामी है। बसंत यादव, हेलो। वो आप लेकर देंगे। कौन आथे? ओम प्रकाश भाई, अच्छा से बात करो ना। ते मोला झापड़ मारबे, मार के देख ला। सुने बर नहीं आए हन। तोर मम्मी मन जइसे नहीं हन, तोर मम्मी, तोर बहन जइसे नहीं हन कि सुन के रह जाबो। ओमन का में ही ता? ट्रेन में? अम्मा किससे बात कर रहा है दीदी? दोनों सास बहू बात करत हे। अपन सासू मैया से बात करत हे माँ। सी सॉन्ग में पीछे वाला सॉन्ग के नाम बता। बाय बोलत हूँ। ठीक भाई, निकलो ओम प्रकाश भाई। एक झन कोरबा के ओम प्रकाश भाई है जो मोर बहिनी मानता है, एक झन ये है डीवार अपन जात ला बतात। बड़े दादी तो नहीं जाए, तो ओला खुद देखे बर सब कोई आत है, वही देखे जी बता। ओम प्रकाश भाई शायद रनवा होगा, इसलिए ऐसा कह रहा है। I don't know. Love video. Hello भाई, तेरे में बोलने का तमीज नहीं। सावित्री, अपन मोला कहा, तू कोन ला कहा, तू का करत हस? कछु नहीं करत, हम बैठे हैं। सावित्री बाई निषाद। ये ना इतना ढीठ हे ना, यहू ह ना बतात, एकर एक एक कमेंट ला दिखलात हूँ, आप मन ला देखत रहो, सब एकर कमेंट ला दिखलाहूँ ना, देखत रहो, पढ़हूँ ना जितना बार एकर कमेंट आहे। देखो एकर कमेंट, मुंगलच कहाथे। अउ का दिक्कत हे? पैसा के पैसा देबे सावित्री? के लाख देथस जेन बिहाव बोलत हस? तमीज ल त पहिली ते खुद सीख ले। ए दे, जोन ला भी एकर नंबर में कॉल करना हे, कॉल कर लो। मोला बोलत हे एकर बहस के जवाब दे दो, मतलब ये बहस करना चाहत हे, एकर जवाब दे दो। चंद्र प्रकाश भाई, अपन कॉन्टैक्ट नंबर स्क्रीनशॉट कर लो, ठीक। देख, सब में एला का दिक्कत हे, पता नहीं एला। मूर्ख नहीं तो। खाना खा डरे, नहीं खाऊं। जोन जोन ला कॉल करना हे ना, एकर नंबर ना फिर से मैं बोल सकत हूँ मुँह से, तो अपन ना जाके कांटेक्ट करो। जतना झन देखत हो, ए नंबर ला पूरा शेयर कर दो। बाय बाय दीदी, मेरा दीदी का फोन आ रहा है, इसलिए मैं थोड़ा देर बाद मिलता हूँ। का सब्जी, का सब्जी हे? दाल भात बने और भिंडी। याद नहीं आत। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो। तोर मम्मी पापा कहाँ हे? मोर मम्मी पापा हे और पापा अभी नहीं हे कना, अपन काम में हे। और मम्मी उधर बैठे और दादी से बात करत। कोन कोन ला वाटरफॉल देखना हे? कोई वाटरफॉल नहीं देखना हे, सावित्री बाई ला ना वहाँ से ढकेल दे। बस दीदी, मैं पहले आने अपने दिल। अपने दिल से बात करता हूँ, स्क्रीनशॉट कर लूँ, ठीक है। ओकर नंबर ला शेयर कर दो सावित्री बाई के, और सब कॉल करो ओकर, जितना भी ना अपन गांव में ना तो 12 झन, 10 झन तो लड़का होही अपन अपन गांव के ना, सब नंबर मन ला शेयर कर दो, ठीक। अउ वो लइका चले गिस भाई, अपन घर चल दिस। वन टाइम वो लइका अपन घर चल दिस, अभी पता नहीं का करत होही, देखहू का बताओ। देखहू कहू तब बताऊँ, लेकिन मोर में मैसेज नहीं आत हे, कैसे दिखलाऊँ? अमन भाई का होगी? हेलो, अभी नया नया का? जय निषाद राज। ओ जही त मतलब वो तो रुक के ही। नहीं, अब ओमन 12-1 बजे इतने कहा जाऊँ, मैं काम के बेले आई नहीं पाऊँ, तेकर ले अच्छा नहीं जाऊँ। भूमिका, हेलो। ए सावित्री बाई का दिक्कत हे पता नहीं, मोर साथ बिहाव कर ले, बिहाव कर ले, परेशान कर दे रहिस। आज ओकर नंबर ला दिखला दे, ओकर नंबर में दे कॉल कर लो, जोन जोन ला शेयर करना हे शेयर कर दो। मोर वो जतना कमेंट करे ना मोर बिहाव के ऊपर, तोर बिहाव कर लेना चाहिए, ये त वो फलाना ढेकाना। कौन हो? वही सावित्री बाई। के पैसा देवे, के लाख देवे, बता, बिहाव करे पर नहीं पता कहाँ के हरे, लेडीज हरे शायद। जय केवटराज जी। लाडो साहू, हेलो। ऐसे ऐसे, अउ वो बोले ओकर नंबर ला, मैं तो ते बोलथस ना अतिक टाइम ले, मैं तोर नंबर ला पूरा दिखलात हूँ और तोर मैसेज ला जितना कर, और दिखला हूँ ना उतना टाइम गायब। बोले पर तो बहुत आसान रहथे। आज सुबह कन भी एक झन ला सुना हूँ। My name. तेहा का कास्ट हस? मैं केवट हरव। निषाद, निषाद। चलो, मैं लाइव ऑफ करता हूँ। चल मम्मी, खाना खाओ। चलो, मैं कल सुबह ना 10:30 बजे लाइव आता हूँ, तब मिलहूँ। और अभी के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, और गुड नाइट, राधे राधे।